ਸਾਡੇ ਬਹੁਤ ਹੀ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਵੀਰ ਬੱਚੇ ਭੈਣਾਂ ਬਜ਼ੁਰਗ ਪੰਜਾਬ ਹਰਿਆਣੇ ਦੇ ਬਾਰਡਰ 'ਤੇ ਬੈਠੇ ਪੰਜਾਬੀਅਤ ਦਾ ਪਹਿਰਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਹੱਕਾਂ ਦੇ ਲਈ ਜੂਝ ਮਰਨ ਲਈ ਤਿਆਰ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਫਤਿਹ ਬੁਲਾਉਣਾ ਬੁਲਾਓ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਆਪਣੀ ਸਟੇਜ ਤੋਂ ਦੋ ਤਿੰਨ ਸਬਜੈਕਟਾਂ 'ਤੇ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਆ ਪੰਜਾਬੀਅਤ ਦੀ ਹੋ ਰਹੀ ਆ ਸਾਡੀ ਹਿਸਟਰੀ ਦੀ ਹੋ ਰਹੀ ਆ ਸਾਡੇ ਭਵਿੱਖ ਦੀ ਹੋ ਰਹੀ ਆ ਇਹ ਸੰਵੇਦਨਸ਼ੀਲ ਮਨ ਕੋਈ ਵੀ ਹੋਵੇ ਉਹ ਦਰਦ ਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦਾ ਜਿਹੜੇ ਢੀਠ ਕਿਸਮ ਦੇ ਲੋਕ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਲਾਲਚਾਂ ਦੇ ਬਸ ਪੈ ਕੇ ਦਰਦ ਨੂੰ ਅਣਗੋਲਿਆ ਕਰਦੇ ਆ ਅੱਜ ਇਹ ਮੋਰਚਾ ਲੱਗਿਆ ਕਿਉਂ ਇਹਦਾ ਮਕਸਦ ਕੀ ਆ ਮੈਂ ਦੋ ਕੁ ਮਿੰਟ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਗੱਲ ਵੀ ਕਰਨੀ ਚਾਹੁੰਦਾ ਸਾਡੇ ਵਿੱਚ ਬਾਬਾ ਜੀ ਬੈਠੇ ਨੇ 3 ਜੂਨ ਨੂੰ ਆਰਡੀਨੈਂਸ ਜਾਰੀ ਹੋਇਆ 4 ਜੂਨ ਨੂੰ ਮੈਂ 2-3 ਚੈਨਲਾਂ 'ਤੇ ਆਪਣਾ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ ਤਾਂ ਉਸ ਟਾਈਮ ਮੀਡੀਆ ਕੁਝ ਪੋਲੀਟੀਕਲ ਪਾਰਟੀਆਂ ਦੇ ਲੋਕ ਅਤੇ ਲੀਡਰ ਕੀ ਪ੍ਰਚਾਰ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਨਾ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਦਿਸ਼ਾ ਬਦਲ ਦੂ ਦਸ਼ਾ ਬਦਲ ਦੂ ਭਵਿੱਖ ਸੈਂਕੜੇ ਮਤਲਬ ਕਿੰਨੇ ਸਾਲਾਂ ਦੀ ਮੰਗ ਪੂਰੀ ਹੋ ਗਈ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਪ੍ਰੈਸ ਵਾਲੇ ਨੂੰ ਵੀ ਇਹੀ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਅਤੇ ਮੈਂ ਅਫਸੋਸ ਨਾਲ ਇਹ ਗੱਲ ਕਰਨੀ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਗੋਦੀ ਮੀਡੀਆ ਇਹ ਭੁੱਲ ਜਾਵੋ ਇਹ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੁਝ ਵੀ ਬਣਾ ਸਕਦਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨੀ ਤਾਕਤ ਆ ਤੁਹਾਡੀ ਸੱਚ ਦੀ ਲੜਾਈ ਨੂੰ ਝੂਠ ਬਣਾ ਸਕਦਾ ਬਣਾਇਆ ਪਿਆ ਅਤੇ ਮੈਂ ਬਿਆਨ ਦਿੱਤਾ ਉਸ ਟਾਈਮ ਕਿਸਾਨ ਵੀਰਾਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਇਸ ਲੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਆਰਡੀਨੈਂਸ ਆ ਗਿਆ ਹਾਰ ਚੁੱਕੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਇਸ ਦੇ ਆ ਬਰੀਕੀਆਂ ਨੂੰ ਨਹੀਂ ਸਮਝ ਰਹੇ ਇਹ ਝੂਠਾ ਲਾਰਾ ਜੋ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਕਹੀਆਂ ਮੱਕੀ MSP ਦੀਆਂ ਸਰਕਾਰ ਦੀਆਂ ਵਪਾਰ ਦੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਕਾਰੋਬਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਅਸੀਂ ਹਾਂ ਕਿਸਾਨੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਹਾਂ ਪੋਲੀਟਿਕਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਹਾਂ ਅਤੇ ਪੜ੍ਹਾਈ ਲਿਖਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਹਾਂ 4-5 ਧੰਦਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਸਾਡਾ ਡਾਇਰੈਕਟ ਸੰਬੰਧ ਆ ਵਪਾਰੀ ਦੇ ਕੀ ਨਿਯਮ ਨੇ ਤੁਹਾਡੀ ਮਾਲ ਕਿਵੇਂ ਖਰੀਦਣਾ ਉਹ ਇੱਕ ਨਿਯਮ ਨੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੀ MSP ਨਹੀਂ ਰਹਿਣੀ ਤਾਂ ਕੋਈ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਤਾਕਤ ਨਹੀਂ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਰੇਟ ਨੂੰ ਕੋਈ ਸਟੈਂਡ ਕਰ ਦੇਵੇ ਕੋਈ ਦੁਨੀਆ ਦੀ ਤਾਕਤ ਮੈਂ ਉਸ ਟਾਈਮ ਕਿਹਾ ਕਿਸਾਨ ਵਪਾਰੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਸਰਕਾਰ ਕਹਿੰਦੀ ਕਿਸਾਨ ਵੇਚ ਸਕਦਾ ਕਿਤੇ ਜਾ ਕੇ ਕਿੰਨੀ ਹਾਸੋਹੀਨ ਗੱਲ ਆ ਕਿੰਨੀ ਬੇਸਮਝੀ ਗੱਲ ਆ ਵੀ ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਰਕਾਰਾਂ ਨੇ ਉਹ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਝੂਠ ਬੋਲਦੀਆਂ ਨੇ ਅਤੇ ਕਿੰਨਾ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਗੁੰਮਰਾਹ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬਿਆਨ ਵੇਖੋ ਵੀ ਬੋਲਦੇ ਕੀ ਨੇ ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਆ ਕਿਸਾਨ ਕੋਲ ਕਿਸੇ ਕੋਲ ਆਪਦੀ ਫਸਲ ਨੂੰ ਸਟੋਰ ਕਰਨ ਦੀ ਤਾਕਤ ਹੈ ਕੋਈ ਆਪਣੇ ਘਰੇ ਫਸਲ ਰੱਖ ਸਕਦਾ ਉਸ ਦੇ ਕੋਲ ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਚਲਾਉਣ ਜੋਗੀ ਪੂੰਜੀ ਹੈ ਤੀਜੀ ਗੱਲ ਉਹ ਵੇਚੂ ਕਿੱਥੇ ਜਾ ਕੇ ਵੀ ਬਾਹਰ ਜਾ ਕੇ ਵੇਚੂ ਉੱਥੇ ਕਿਸਾਨ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਉਹਨੂੰ ਰੇਟ ਦਾ ਪਤਾ ਵੀ ਉੱਥੇ ਕੀ ਰੇਟ ਉਹ ਤਾਂ ਗਏ ਦਾ ਹਾਲ ਕੀ ਹੋਊ ਉਸ ਨੂੰ ਪਤਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਮੰਡੀ ਕਿਸੇ 'ਚ ਲਿਜਾ ਕੇ ਦੇਖੋ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇ ਵੀ ਵਪਾਰੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੀ ਹਾਲ ਕਰਨਗੇ ਅੱਛਾ ਭਾਜਪਾ ਵਾਲੇ ਕਿੰਨੀਆਂ ਹਾਸੋਹੀਨ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿੰਨੀਆਂ ਬੇਸਮਝੀ ਗੱਲਾਂ ਕਰਦੇ ਨੇ ਕਿਸਾਨ ਨੂੰ ਖੁੱਲ੍ਹ ਹੋ ਗਈ ਵੀ ਅੱਛਾ ਕਿਸਾਨ ਨੂੰ ਖੁੱਲ੍ਹ ਹੋ ਗਈ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਖੁੱਲ੍ਹ ਨਹੀਂ ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਸਟੇਟਾਂ ਪਹਿਲਾਂ ਖੁੱਲ੍ਹੀ ਛੁੱਟੀ ਮਾਣ ਰਹੀਆਂ ਨੇ ਬਿਹਾਰ ਆ ਯੂਪੀ ਆ ਉੜੀਸਾ ਮੱਧ ਪ੍ਰਦੇਸ਼ ਕਿੰਨੀਆਂ ਸਟੇਟਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਹਾਲਤ ਤੁਸੀਂ ਇਹ ਨੀਤੀ ਨਾਲ ਖੁੱਲ੍ਹੀ ਮਾਰਕੀਟਾਂ 'ਚ ਕਿੱਥੇ ਸੁਧਾਰ ਸਕੇ ਹੋ ਉੱਥੇ ਦਾ ਕਿਸਾਨ ਕੀ ਆ ਇਹ ਬਿਮਾਰੀ ਤੋਂ ਉੱਪਰ ਆ ਕੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਕਿਸਾਨ ਨਾਲੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਰੋਟੀ ਵਧੀਆ ਖਾ ਰਿਹਾ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇਸ ਗੱਲ ਦੇ ਵਿੱਚ ਸੋਚ ਕੇ ਦੇਖੋ ਵੀ ਉਹ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜੇ ਯੂਪੀ ਬਿਹਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਬਿਹਾਰ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਦੇਖੋ ਤੁਹਾਡੀ ਸੁੱਕੀ ਜੀਰੀ 1500 ਨੂੰ ਵਿਕ ਰਹੀ ਆ
मक्की उत्ते सुक्की 1100 नूं विक रही है सुक्की। कईआं नूं नहीं हुंदा भी सुक्की ते गिल्ली दा रेट अलग हुंदा। ते तुसीं आउण वाले समें च समझदे हो भी तुहाडी कणक किन्ने नूं विकू। मैं तुहानूं दावे नाल कहना आ मंडियां टुट गईआं, MSP टुट गई। एक साल कणक 1400 नूं होया करू, एक साल 2200 नूं होऊ, एक साल 1600 नूं, तीजे साल 1100 नूं होजू। उहदा निजम है कोई नहीं। निजम बिना किसान का खेती करन का मतलब है कोई नहीं। हुण जे किसान दी अज पंजाब दे विच खेती टुटी, तुहानूं मैं पंजाब दी दुर्दशा दे विच दसदा, क्योंकि मैं इहदे ते लेख भी लिखे ने। पानी अपना गया, एक किन्ने हज़ार लीटर लगता एक चौल पैदा करन नूं। तुहानूं तां लगता साडा पानी आ पानी आपां कुछ तां पैसे दे रहे हां, कुछ फसलां दे रूप च बाहर दे रहे हां। जिहड़ी अपनी इत्थे प्ले च मेरी बेटी कह के गई आ, जिहड़ी आ तुहाडी जमीन आ ये अमली होगी। पुराने समय के पता हो कोई बजुर्ग नशा कहता जी अपने मुंडे भी ला लेंदे जी बोले ना, तुहाडी धरती है नशई होगी। मैं दसो भी तुसी इन्ने वो गुलाम हो गए तो आने वाले समय के धरती साथ किवें दूगी। ये उदू भी पैड़ी वाला। तो तीजी गल, धरती दे विच इन्नियां जहरां आपां नूं परोस दित्तियां गई अपनी मजबूरी बस आप स्प्रेयां करते हैं। जे रहिंदी खुंदी कसर थोड़ी थोड़ी बॉडी खराब होगी। हुण पंजाब दे विच सारिआं नालों वड्डी हब एक इंडस्ट्री आ, तुसीं तां कहिंदे हो फैक्टरी। आ जिहड़े हस्पताल ने लुधियाणे जाके देखो, इंडस्ट्री सब तों वड्डी प्रफुल्लित कहिड़ी आ? प्राइवेट हॉस्पिटल। उत्थे कमीशन डाक्टरां नूं 50-50 हज़ार, लख लख कमीशन। चंगे भले दे स्टंट पाए जांदे ने, चंगे भले दा गुरदा कढ लिया जांदा, चंगे भले दा हार्ट दा ऑपरेशन कर दिता जांदा। किहदे कारण? साडी इस धरती ते वह एड्डी वड्डी इंडस्ट्री फैल गई भी बीमारियां फैल गई। कुछ बीमारियां दा इलाज करदे ने, कुछ वह मनोविज्ञानक इलाज करदे ने, कुछ बीमारियां पैदा कर लईआं जांदियां ने। हुण जिहड़ी तुहाडी कमाई आ कैमिकल दवाइयां दे राही बाहर भाग गई, हॉस्पिटल दा बाहर बाहर भाग गई, हॉस्पिटल तुहाडे दवाइयां सारियां नूं लै गए। उस तों बाद जिन्नियां मकैनिकल मशीनरी आ वह तुहाडे नाल बाहर गई। मैनूं इह दसो, वह जिवें कहिंदी आपां पिछले 40 साल दे विच सारा कुछ अपना लुट्टिया गया। मैं हरी क्रांति ते मेरा थीसिस भी सी, मैं ग्रीन रेवोल्यूशन के जिहड़े प्रभाव सीगे उन्हां ते किताब भी लिखी सीगी। मेरा MA MPhil दा थीसिस सी भी उहदे जिहड़े प्रभाव ने। अज कहिंदे ने मैनू मेरा प्रोफेसर कहिंदा भी हरी क्रांति ते MSR दा मतलब कि तुसीं की कहिंदे हो? मैं कहा उहने जिहड़े माड़े प्रभाव तो लिखे ही नहीं, जिहड़े साडे ते पए ने मारू प्रभाव तो लिखे ही नहीं। समाज साडा टुट गया, कल्चर साडा टुट गया, बोली साडी गई, नौजवानी साडी विदेशां च भग गई, कुछ उरे मारी गई, कुछ नौजवान नशियां ने मार ले। जिहदे तुहाडे घरे लोड़ ही नहीं होनी, तुसीं जिउवोगे किहदे सिर ते? ते धरती किहनूं वारस बना के जाऊंगे? तुहाडे घरे मैं लिख के दिंदा, असीं भी स्कूल चला रहे हां ते मैनूं आ लैणा दे लैणा दे विच इक मुंडा जम के देखो भी, इक मुंडा जमया किहदे लोड़ी आई आ? कौन है तुहाडा वारस? तुहाडी आउण वाली कौन सांभू पंजाबी? जिन्हें गुरु गोबिंद सिंह ने चारे पुत्र बारे सारा सरबंस बारिया विचारधारा गुरु नानक देव जी की विचारधारा सामने वाला दसो कौन है तुहाडे कोल? आ जिहड़े आपां दीन आ ये 20-30 साल की गल आ, 20-30 साल की गल आ, इत्थे तुहानूं लभणे नहीं। मैं एक लेख भी लिखिया सीगा भी आने वाले 25 साल पंजाब च की होगा। आ 6-7 साल हो गए लिखे नूं, वह 50% तां सच हो गया। आने वाले समय मैं कुछ गल्लां कहनियां नहीं वह भी सच हो जाएगियां। अपनी जिहड़ी किसानां दी लड़ाई आ मैं कुछ बेनती करदा भी ये एक किसानी की लड़ाई आ, कल्ली पंजाब दे अपने सिखां दी लड़ाई नहीं। इहनूं वर्सस सिख लड़ाई नहीं बनाउणा, लड़ाई जोश ते नाल लड़ीनी जितनी हुंदी होश नाल जीती जांदी आ। जदों असीं पंजाब हरियाणा यूपी राजस्थान के किसानां नूं नाल लैके तुर रहे हां तां किसानां दी ये लड़ाई आपां जित्तांगे। बस केंद्र सरकार दी की आ लोड़ आ, वह चाहुंदी आ भी दूजे राज्यां नूं मैं पंजाब दे दुनिया नालों अलग कर लवां। जे उहने अलग कर लिया अपने ते झूठे इल्जाम ला देणगे बखवादी अतवादी।
तुहाडी एमएसपी किसी ने नहीं पुछनी। मैं चेतावनी दित्ती सी उस मेरी इंटरव्यू दे विच भी आने वाले समय दे विच मैनू खौफ आउंदा, इहदे विच बहुत सारे दर्द लुके पए ने भी आने वाले समय की वापर सकदा। जे लड़ाई लड़नी आ होश नाल, होश नाल लड़ोगे अवश्य जितांगे। ये नहीं है भी आपां हार जावांगे। ये धरती जिहड़ी कि सैकड़े साल विदेशियों के गुलाम रही, तो गुरु गोबिंद सिंह जी ने कितने विदेशों के तोपां मंगवाइया सी, गुरु गोबिंद सिंह जी ने कितने विदेशों से कोई फौज लेके आंदी सी, उन्होंने तुहाडे विच सख्ती पैदा कर दित्ती। असी हिस्टरी दे विच पढ़ाया जिन्ना जातां ने जिंदगी दे विच कदे तलवार नूं हथ नहीं सी ना लाया, जिन्ना कौम जातां दा मतलब अलग अलग कित्तियां नाल सी, उन्हां नूं पता नहीं भी असीं लड़दे भी हुंदे आ। उन्हां दीआं सदियां दी गुलामी एक खंडे बट ना साडे पिता ने उन्हां दे विच ऐसा जोश भरिया, ऐसा जोश भरिया। आही इत्थों किन्नी दूर है चप्पड़चिड़ी दी लड़ाई, आही वजीर खां बलदां दे मगर घड़ीस के बंदा बहादुर ने उहदे अत्तवाद का अंत कर दिता। वो लड़ाई जिहड़ी गुरु गोबिंद सिंह जी ने लड़ी, तो महाराजा रणजीत सिंह का राज दुनिया के अच्छ फकर दे नाल तुसी कह सकते हो। जे तुहानू माण होवे सानू एक बार राज मिलिया सारी दुनिया उहदे ते माण कर दिया। उहदे विच हिंदू सिख मुसलमान अज तक दुनिया च किसी खिते च इन्ने प्यार नाल ही रहे जदों के सिखां दा राज आ ते गुरु गोबिंद सिंह जी दा ओह संदेश दे रणजीत सिंह ने राज कीता। साडे ते इल्जाम किहदा लाउंदे ने भी सानू हक नहीं दित्ते। हक क्यों नहीं दित्ते? क्योंकि जिहड़ा बंदा लम्मा समा कोई गुलामी कट्टी होवे ओह दूजे बंदे नू अपने हत्थी आजादी नहीं दे सकदा, आजादी नहीं दे सकदा। पिछे जे साल सत अठ छे सत्त महीने होवे इक सोहरी सीगा, वो अपने आप बनिया लीडर, बयान दवे मैं इदा करूँगा, मैं कुड़ियां इदा करूँगा, इदा करूँ। मैं बयान दिता जी, तुहाडे च बहुत सारे मुंडे ने सुनिया होगा। वो मैं क्या तू गल्लां केड़ियां करदे आ, असीं हिंदू धीआं भैणां नूं गालां नहीं कढ सकदे, वो साडियां धीआं ने, असीं उन्हां दी राखी करी आ। जालमां दे हत्थों तों छड़ा के तुहाडे घरां नूं दे के आए थे, तू की समझदा भी आपदी सुरक्षा लैण दा मारा साडे मुंडिआं नूं तू गुमराह करदा। जे तेरे च हिम्मत आ असी तेरी भैन नूं भी गाल नहीं करते। उदू बाद दूजे दिन सवेरे ही पार्टियां ने भेज के अंदर देता। अज तक उदू बाद एक बयान नहीं उदाया। मैं कहा तू बयान दे, तेरे घर मूहरे बैठांगे। तू सानू कमले समझदा, सानू मूर्ख समझदा। मैं अज बेनती करदा इस मोर्चे दे विच किसानां दे लई भी आपां ये लड़ाई है जिहड़ी तुहाडे जीवन की आने वाले भविख की लड़ाई है। अज साडे लई मार्केट तो बिना किसान जिउंदा नहीं रह सकता। जिहड़ी तुसी अमरीका कनेडा च फेल सिस्टम नूं तुसी उरे लैके आ रहे हो, तुहाडे च बहुत सारे पढ़े लिखे ने 17वीं सदी दे विच खेतीबाड़ी क्रांति जिहनूं एग्रेरियन रेगुलेशन च बोलदे हां, 18वीं सदी 19वीं सदी यूरोप च रही, अज उत्थे किसान 4% ने, फिर भी सुसाइड करदे ने। तुहानूं मैं दस देवां किसान वीरां नूं 4% किसान यूरोप च अमेरिका च कनेडा च खेती करदे ने फिर भी सुसाइड करदे आ, फिर भी फेल ने। तुसीं किहड़े उह साडे कोले लैके आ रहे हो? उह मॉडल दे विचों क्रांतियां होईआं ने, फ्रांस दी क्रांति होई आ, रूस दी क्रांति होई आ। इह सानूं कहिंदे ने भी तुसीं शांतमई धरने क्यों दिंदे हो? असीं चाहुंदे आ भी किसानां दा अंत ना वेखो, किसानां दे नाल टेबल ते बैठ के उन्हां दी जिहड़ी हक दी कमाई आ उहदा मुल वरतो। असीं स्वामी नाथन दी रिपोर्ट मंग रहे हैं, असीं कहिंदे आ भी साडीआं कीमतां वधाओ, तुसीं उल्टा की कीता, साडी उह कीमत भी तोड़ दित्ती, सानूं जिहड़ी मिलदी सी उह भी खत्म कर दित्ती। तुसीं सोच के देखो भी सोच इह किस तरीके दी इहनां दी मानसिकता। इह कहिंदे ने साडी GDP आ किसानी उहदे विच रोड़ा, किसी कोले किन्ने भी रुपये होण सोना चांदी उहदी खुराक नहीं हुंदी, खुराक हमेशा अनाज हुंदा। पंजाबियां ने जदों असीं ठूठा लैके वैस्टर्न कंट्रियां कोले आए हंकते बन के जांदे सी तां उहनां पंजाबियां ने अपनियां घर वालियां दे गहने बेच बेच के खेती कर करके इहनां लोकां दे ढिड भरे ने। MSP इहनां ने जद लाई सी आही संभू आही बार्डर, तुहाडे चों कुछ लोग जानदे होणगे इत्थों कणक तुसीं अंबाले नहीं सी बेच सकते, क्यों? उधर रेट वध सी इधर घट सी। यही MSP नाल पहला तुहानूं घट रेट दिता, घट दिता
ਵੱਧ ਨਹੀਂ ਦਿੱਤਾ। ਇਹ ਉਹ ਐਮ ਐਸ ਪੀ ਆ ਜਿਹੜੀ ਧੱਕੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੇ ਘਰੋਂ ਫਸਲ ਚੱਕਦੇ ਸੀ। ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆ ਕਹਿੰਦਾ ਜਿਹੜਾ ਐਫ ਸੀ ਦੇ ਇੰਸਪੈਕਟਰ ਸੀ, ਤੁਸੀਂ ਘਰੇ ਕਣਕ ਸਟੋਰ ਨਹੀਂ ਤੇ ਕਰ ਸਕਦੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਤੁਹਾਡੇ ਖੇਤ ਕਿੰਨੀਆਂ, ਜ਼ਮੀਨ ਕਿੰਨੀਆਂ, 5-10-15 ਕੁਇੰਟਲ ਤੋਂ ਘਰੇ ਨਹੀਂ ਤੇ ਰੱਖ ਸਕਦੇ। ਉਹ ਧੱਕੇ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਕਣਕ ਲੈ ਕੇ ਕੇਸ ਕਰ ਦਿੰਦੇ ਤੇ ਘਰੇ ਕਣਕ ਧੱਕੇ ਨਾਲ ਚੱਕਦੇ ਸੀ। ਅੱਜ ਤੁਸੀਂ ਕੀ ਸਮਝਦੇ ਹੋ? ਪਹਿਲਾਂ ਐਮ ਐਸ ਪੀ ਧੱਕੇ ਨਾਲ ਰੇਟ ਘੱਟਦਾ, ਹੁਣ ਤੋੜ ਕੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹੀ ਦਰਿੰਦਿਆਂ ਦੇ ਮੂੰਹ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਰਹੇ ਨੇ। ਉਹ ਅਡਾਨੀ ਹੋਣੀ, ਉਹ ਰਿਲਾਇੰਸ ਵਾਲੇ, ਉਹ ਵਾਨੀ ਹੋਣੀ, ਉਹ ਵਪਾਰ ਦੇ ਨਿਯਮਾਂ ਨੂੰ, ਉਹ ਪੈਸੇ ਦੇ ਨਿਯਮਾਂ ਨਾਲ ਤੋੜ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਤਾਣਾ ਵੀ ਉਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਇੱਕ ਟਾਈਮ ਇੰਨਾ ਥੱਲੇ ਛੱਡਣਗੇ। ਤੁਹਾਡੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆ 5 ਦਿਨ ਜੀਰੀ ਨਾ ਵਿਕੇ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਿਖ ਕੇ ਦੇਣਾ, ਤੁਸੀਂ 500 ਰੁਪਇਆ ਹੁਣੇ ਮੰਦੀ ਵੇਚੋਗੇ, ਯਾਰ ਫਾਹਾ ਵੱਢ, ਯਾਰ ਸੱਟ ਪਰਾਂ, ਯਾਰ ਜਾਣ ਦੇ ਪਰਾਂ। ਕੋਈ ਕਿਸਾਨ ਨਹੀਂ ਰੱਖ ਸਕਦਾ। ਦੋਸਤੋ, ਆਪਣੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ, ਆਪਣੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਆਹ ਦਿਮਾਗ ਦੇ ਨਾਲ ਸ਼ਾਂਤਮਈ ਰਹਿ ਕੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅੰਦੋਲਨ ਲੈ ਲਓ ਤਾਂ ਕਿ ਕਿਤੇ ਇਕੱਲਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਅੰਦੋਲਨ ਨਾ ਬਣ ਜਾਵੇ, ਇਹ ਪੂਰੇ ਭਾਰਤ ਦਾ ਅੰਦੋਲਨ। ਅੱਜ ਕੇਂਦਰ ਹਿੱਲੀ ਵੀ ਆ, ਆਹ ਰਾਜਨਾਥ ਕੱਲ੍ਹ ਪਰਸੋਂ ਦਾ ਲੱਗਿਆ ਮੀਟਿੰਗਾਂ ਕਿਸਾਨ ਯੂਨੀਅਨ ਨਾਲ ਅੱਡ ਅੱਡ ਕਰਨ ਵੀ ਬਾਹਰ ਲਿਆਉਂਦਾ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਪੰਜਾਬ ਵਾਲਿਆਂ ਨਾਲ, ਮੈਂ ਬਾਅਦ ਦੇ ਵਿੱਚ ਦੇਖੂੰਗਾ। ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਪੰਜਾਬ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਮੇਰੀ ਗੱਲ ਛੇਤੀ ਮੰਨਣੀ ਨਹੀਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਚਾਰਾ ਪਾ ਕੇ ਮਨਾਉਣ ਦਾ ਯਤਨ ਕਰਦਾ। ਇੰਨੀਆਂ ਕੁ ਮੇਰੀਆਂ ਬੇਨਤੀਆਂ ਨੇ ਵੀ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਪੰਜਾਬੀ ਕਿਸਾਨ, ਹਰਿਆਣਵੀ ਕਿਸਾਨ, ਯੂਪੀ ਦਾ ਕਿਸਾਨ, ਰਾਜਸਥਾਨ ਦਾ ਕਿਸਾਨ, ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਡਾ ਕੇ ਤਾਂ ਇੱਕ ਦੂਜੇ ਦੀ ਸਪੋਰਟ ਕਰਨੀ ਆ। ਅਤੇ ਇੱਥੇ ਕਦੇ ਹਜੇ ਕੋਈ ਕਿਸੇ ਧਰਮਾਂ ਦੀ ਲੜਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਨਾ ਪਿਓ। ਇੰਨੀਆਂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਉਹ ਲੜਾਈ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਆ, ਜਿਹੜੀਆਂ ਤੁਹਾਡੀਆਂ ਲੜਾਈਆਂ ਨੇ ਉਹ ਅਲੱਗ ਨੇ, ਇਹ ਕਿਸਾਨੀ ਦੀ ਲੜਾਈ ਅਲੱਗ ਆ। ਇਹਦੇ ਇਫੈਕਟ ਕੀ ਪੈਣੇ ਨੇ ਉਹ ਇੱਕ ਅਲੱਗ ਇਸ਼ੂ ਆ, ਟੁੱਟਦੀ ਆ, ਖਤਮ ਹੁੰਦੀ ਆ, ਤੁਹਾਡੇ ਭਵਿੱਖ 'ਤੇ ਕੀ ਅਸਰ ਪੈਂਦਾ ਉਹ ਇੱਕ ਅਲੱਗ ਇਸ਼ੂ ਆ। ਇੰਨੀਆਂ ਕੁ ਬੇਨਤੀਆਂ ਕਰਦਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦਾ, ਖਿਮਾ ਦਾ ਜੱਜ ਕਾਂ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ। ਥੈਂਕ ਯੂ।